कैसन बाची खावा तनी सौदा तू अपन देखावा माल भीतर के कैसन बाची खावा नहीं तोड़े देबे लुका कमी बा बोल कैसे किलो ताहर कैसे किलो है मौसमी बा तोहर कैसे किलो है मौसमी बा बोल कैसे किलो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे एगो ऊपर वाला देखो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे करबो ऑनलाइन कैश नहीं मनी बा बोलो कैसे किलो कैसे किलो है मौसमी बा तोहर कैसे किलो है मौसमी बा बोल कैसे किलो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे एगो आगे वाला देखो छोटाइल बाटे कमे एजे में इतना गोटाइल बाटे भाव ठीक से लगावा अभी महंगी बा बोला कैसे किलो कैसे किलो है मौसमी बा तोहर कैसे किलो है मौसमी बा बोला कैसे किलो अरे बता देना।